हांसण बोलण में ध्यान राखै, बिल्कुल ना शरमाणे का। बुरा टेम नै भी हंस के सह जा, काम ना घबराणे का। दुनिया के मां न्यारा दिखै यो माणस हरियाणे का। दुनिया के मां न्यारा दिखै यो माणस हरियाणे का। दादा खेड़ा की दया तै आज का दिन की शुरुआत तो झमाझम बारिश गेल्या हुई है। जमा एक नंबर का मौसम हो रहा था अर जुणसे गर्मी गर्मी करें थे, आज तो उन सारयां की गर्मी काढ दी। घणी देर तै देखण लाग रहा था कि रसोई में एक कट्टा धरया है, मखा इसमें के है, खोल के देख्या तो उसमें काची काची घिया पाई। मखा ये घिया तो पक्का केसाराम प्योदा लेके आया होगा। अर आज तो हमने प्लान बना रख्या था बाहर घूमण जाण का, तो जितने भी मरीज थे उन सारयां तै 1 घंटा पहलां का टेम दे रख्या था। तो सोनिया तौळी ए तैयार हो ली थी आज। या कूड़ा आली गाड़ी तो सारयां के बारणे आगै आंदी होगी, तो अपणा कूड़ा भाई इसे में गेरया करो, उरान परान मत फेंक्या करो। क्लिनिक में जांदे बेरा पट्या के भाई तीन चार तो कार्बन फेशियल आ रहे हैं, एक दो पील भी आ रही है। मखा जो प्लान बणाया था 12 बजे लिकड़न का, वो तो आड़े फेल हो लिया। मन्नै सोनिया पै पूछ्या, मखा कितना टेम लागेगा? सोनिया बोली, बेशक 5 बज जाइयो, लेकिन ऑनलाइन कंसल्टेशन आज मैं मेरी सारी खत्म करके जाऊंगी। क्लिनिक में तै लिकड़दे हम पहुंच गए म्हारी पड़ोस आली दुकान में, जिसमें माटी के सारे ढाल के बर्तन मिले हैं। मन्नै पूछ्या, मखा डॉक्टर साहब, इन माटी की हांडियां का के करोगे, किसे तै गिफ्ट करणी है के ये? सोनिया बोली, पुराणा टेम पै सारी दुनिया इन माटी के बासणां में खाणा बणाया करदी, इब आपां बणा के देखांगे किमे टेस्ट में भी फर्क आवै है के। मैं बोल्या, बात तो तू जमा एक नंबर की कहे, एक बार तो बणा के देखणा चाहिए किमे टेस्ट में फर्क आवै भी है कोनी आंदा। आड़ै सोनिया नै तीन चार या हांडी सी पसंद कर ली। मैं बोल्या, एक काम कर, या चा घालण आली किटली सी और ले ले, फिल्मां में मन्नै बहुत घणी देखी है ये। अर इन तीन चार चीजां के 750 रुपये बण गए थे। मखा भाई लै तेरे 750 रुपये अर पहुंच जा हां घरां। घरां जांदे सोनिया लाग ज्या पैकिंग करण। अर आज तो सोनिया नै टूर पै जाण खातर 30-35 परोंठे बणवा रखे थे अर गेल्या बणवा रखी थी करेलियां की सब्जी। बोली, आगै जाकै खावांगे। मखा आगै की छोड़, तू पहलां मन्नै टेस्ट करके देखण दे। मैं बोल्या सोनिया तै, मखा तू इब लग मन्नै अच्छी तरीका तै जाणदी कोनी। मैं स्कूल में उन बाळकां में होया करदा जो आधी छुट्टियां तै पहलां अपणा सारा टिफिन खा जाया करदे। नूण, मिर्च, हल्दी, मसाला, एक एक चीज सारी ध्यान तै पैक कर लिए। मखा उड़ै जाए पाछै तन्नै न्यू कह्या मैं वा चीज भूल आई तो तेरी कोई सुणवाई नी होवैगी। एक के बाद एक सोनिया लागी अपणे कपड़े पैक करण में। मखा तू रुकण का नाम ए कोन ले रही, इतने कपड़्यां का के करैगी? 2 दिन खातर इतने कपड़े मत पैक करया कर, सबतै घणा सामान तो तेरा ही होवै है। थोड़ा थोड़ा करके घणा ए सामान हो गया था, म्हारे तो झोले भी छह सात पैक हो लिए थे। एक गेड़ा सामान का गाड़ी में धर के जब मैं ऊपर पुच्ची नै लेण आया तो देख्या सोनिया इब भी तीन चार झोले ठा री थी। मखा इब भी यो सामान रह रह्या है के? सोनिया बोली, तन्नै किसे बात की टेंशन लेण की जरूरत नी है, मेरा सामान मैं सारा आप धर ल्यूंगी, बस तू जांदे होण या इतनी तोळ मत मचाया कर। सारा सामान गाड़ी में पैक करवाए पाछै सोनिया नै स्टार्ट कर ली स्कूटी, क्योंकि भाई संदीप स्कूटी अर पुच्ची दोनुआं नै लेके जावैगा। कुछ एक सामान आनंद धोरै तै भी गाड़ी में टेकणा था, वो टेके पाछै संदीप तै पकड़ा दिया पुच्ची। मखा पुच्ची नै ध्यान तै लेके जाइए भाई संदीप, तेरी ड्यूटी है। पुच्ची भी भाज के स्कूटी पै बैठ ज्या, इसनै भी कसूता ए चा है स्कूटी पै बैठण का। अर हमनै कड़ियां जाणा पड़ै तो ज्यादातर संदीप के धोरै डट्या करै यो पुच्ची। संदीप अर पुच्ची नै टाटा बाय बाय करके घर कै मूंद दिया हमनै ताळा अर आनंद भेज दिया हमनै वे माटी के बर्तन ठाण खातर। वे इब लग दुकान पै धरे थे, मखा जा तोळा ल्या, वार ना करवावै हमनै। गाड़ी में बैठदे हमनै अपणी सीट की पेटी बांध ली, क्योंकि भाई सफर तो बहुत घणा लांबा होण आला था अर बारिश की वजह तै मौसम भी एक नंबर का हो रह्या था। घर तै लिकड़े थे, इतने में दिखाई दी गाड़ी नै लाल बत्ती अर मजबूरी में हमनै पेट्रोल पंप पै जाणा पड़्या। पेट्रोल पंप पै बड़े बड़े पोस्टर लाग रहे थे जिन पै लिख रख्या था कि भाई बहुत होई डीजल पेट्रोल की मार, इबकै हरियाणा में किसकी सरकार? मखा भाई सरकार तो उसे की आवैगी जुणसा पेट्रोल डीजल के दाम कम करैगा अर महंगाई कम करैगा। इबकै हरियाणा का आदमी जात पात का बहकावा में आके किसे नै भी वोट नी देवैगा। इलेक्शन की वजह तै हरियाणा अर यूपी का बॉर्डर पै अपणी हरियाणा पुलिस के बहुत सारे जवान खड़े थे भाई, मुस्तैद जमा पूरे। बारिश की वजह तै यमुना का पाणी का स्तर भी बढ़ रह्या था अर जमा खरखाटे ठांदा चालै था। यमुना पार करके 10-15 किलोमीटर ही चाले थे, इतने में चाचा का फोन आ गया, बोल्या, बेटा तम म्हारे तै आगै चाल रहे हो, एक काम करो, आगै कोई ढाबा आवै तो उस पै रुक जियो, ओड़ै फेट ल्यांगे सारे। ढाबा पै गाड़ी रोक के हम सारे लाग जां चाचा होर की बाट देखण, लेकिन चाचा होर नै इब भी 15-20 मिनट लागणी थी। मखा इब बैठे बैठे के करां? मैं बोल्या, मैं तो पीऊंगा मखा चा, तमनै मंगवाणी हो तो तम अपणी मंगवा लियो। तो सोनिया नै भी मंगवाई अर आनंद बोल्या, भाई मेरी तो ब्लैक चा लियाओ। मैं बोल्या, है तेरी के, मखा जद पीणे लाग्या कम तै कम सुथरी चा तो पी ले, इस काळी चा का के पीवैगा? चा पीणी ए शुरू करी थी, इतनी देर में साजन पायलट गाड़ी के भूंडे ब्रेक मारै है अर सारे को धूळ ए धूळ कर दे है। गाड़ी में तै लिकड़ के आवै है चाचा, नमन अर गॉगल। मैं देख के हैरान हो गया, मखा चाची कड़ै गई या चाची नै कड़ै छोड़ आए तम? चाचा बोल्या, थारी चाची नै तो बहुत ही महत्वपूर्ण काम होणे की वजह तै एक प्रार्थना पत्र लिख के छुट्टी मांगी थी इस टूर पै तै। अर मन्नै थारी चाची का प्रार्थना पत्र बहुत ही बारीकी तै चेक करया, उसमें एक भी गलती नी पाई, तो इस बात तै खुश होकै हमनै इस टूर की छुट्टी मंजूर कर दी। आड़ै तै चालदे होणे हमनै अपणी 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 गाड़ी बदल ली। म्हारी गाड़ी तो पकड़ा दी साजन तै अर हम बैठ लिए चाचा आली गाड़ी में। थोड़ी दूर चाले पाछे नमन अर गोगल नै गाड़ी डटवा ली एक दुकान पे। बोले, किमे खाण पीण का और लेके चालांगे, न्यू कोनी हम आगे जावां। नमन अर गोगल की पूरी छुट्टी कर दी, भाई जो तमने लेणा है वो ले ल्यो, क्योंकि गाड़ी इब आगे जाके सीधी देहरादून में डटेगी। देहरादून तै पहला गाड़ी नी डटेगी कुकरे भी। देहरादून पहुंचदे सारे उतर ले अपणी अपणी गाड़ियां में तै अर आड़े डिसाइड करे हैं कि भाई आड़े तै रोटी राटी खा के चालांगे, क्योंकि इब्बे 10:30 बज रहे हैं, मसूरी पहुंचण में टेम लागेगा। गाड़ी में तै उतर के हमने लोवै धोरै के सारे रेस्टोरेंट देखे, लेकिन फिर समझ नहीं आ रहा था कि कुण सा पे जावां। तो नमन और बोले, यू अपणा ऊपर है तीसरी मंजिल पे, इसे में चालो। रेस्टोरेंट में पहुंचदे सबतै पहला तो सारयां नै अपणे अपणे हाथ मुंह धोए अर फिर रेस्टोरेंट देख्या तो भाई बहुत सुथरी डेकोरेशन कर रखी थी इस रेस्टोरेंट की। अर आड़े भीतर एक पेड़ा ला रख्या था। मैं तो देख के घणी ए बार न्यू ए सोचे गया, मखा यू तीसरी मंजिल पे पेड़ा लाया कुकर है। फिर लोवै जाके देख्या तो बेरा पाट्या यो तो नकली का है। आड़े बैठ के सबतै पहला तो म्हारा डिस्कशन इसे बात पे होया कि भाई रेस्टोरेंट कोनी होया करदा, रेस्टोरों होया करे। मैं बोल्या, तम मारो गोली इस अंग्रेजी कै, इसका तो कोई सिर पैर कोनी, कोई कुछ कह है, कोई कुछ कह, इसतै तो बढ़िया अपणी हिंदी है, जुण से न्यू कह दे हैं सीधा भोजनालय। इतनी हाण में आनंद अर चाचा भी आ जे हैं, ये नाट गे थे लिफ्ट में चढ़ण की, बोले, हम तो पैड़ियां में को आवांगे। पाणी पीण खातर आड़े पीतल के गिलास धर रखे थे, बहुत सुथरे लागे थे भाई। नमन अर गोगल पे पूछ्या, मखा के खाओगे? तो बोले, हम तो हाका नूडल खावांगे। मखा इनती तो हम चाउमीन खाए करदे, इब इनका नाम हाका नूडल टेक दिया के। टेबल के ऊपर सब खातर ये छोटे छोटे से रुमाल टेक रखे थे, हमने किसे नै भी कोनी बेरा था भाई कुकर इस्तेमाल करया करे। मैं बोल्या, फिल्मां में तो आड़े टांगदे देखे हैं मन्ने। मखा भाई ये सारी चीज अंग्रेजां की सिखाई हुई है, लेकिन आपां इतने बसूरे तो कोनी अक रोटी खांदे होणे आड़े तक अपणे कपड़े धैंस ल्यां। सारयां नै हमने थोड़ा थोड़ा हल्का ए भोजन करया था अर फिर भाई साहब ल्या के धर दे म्हारे स्यामी ये छोटी छोटी सी गलासी। इन छोटी छोटी गलासियां नै देख के म्हारे समझ में कोनी आया कि भाई इनमें के है। फिर हमने दोबारा भाई बुलाया, मखा भाई न्यू तो बता दे इसमें के है। बोल्या, यो है पान शॉट। अर रोटी खाए पाछे सब तै दिया करां हम, एक बार आप पी के देखो, आपनै बढ़िया लागेगा। रोटी पाणी खा के 15-20 मिनट ए हुई थी हमनै चालद्यां नै, इतने में लाग्गी हमनै ये लाइट सी दिखण। मखा यू जो दिखै यू मसूरी शहर है। अर जैसे ही हम मसूरी पहुंचा हां तो बहुत बढ़िया मौसम हो रहा था, मीठी मीठी सी ठंड हो रही थी। चाचा तो सो भी गया था गाड़ी में। फिर हमने चाचा ठाया, मखा चाचा इसी के नींद आवै है तन्नै? बोल्या, रै मैं सवेरे 9 बजे चाल्या था, पहला पटियाला गया, पटियाला तै फेर आड़ै आया हूँ नमन नुमन होर नै लेके। गाड़ी हमने पार्किंग में कर दी थी अपणी खड़ी, अर सोनिया लाग्गी अपणा सामान ठा के ऊपर लेके जाण, अर जम्मा राजी हो रही थी। बोली, आड़ै तो जम्मा बादल जम्मा लोवै ए दिखे हैं। कमरा में आके देखां तो कमरा पूरा साफ सुथरा था। सोनिया बोली, मेरा तो आड़ै आंदे जाडा चढ़ गया। आनंद अलमारी खोल के चादर चूदर चेक करे था। इसने अलमारी खोली तो देख्या हीटर धरया था। बोल्या, बण गी बात, ले इब जाडा तो क्यां नै लाग जेगा तन्नै। तड़कै उठ के ल्यांगे मसूरी के नजारे, अर तम भी व्लॉग देख के लाइक शेयर में कोई कसर ना छोड़ दियो।